माड़ी आसुछि बड़ बन्या जलमग्न हेब अनेक अंचल आ प्रभावित हेबे हजार हजार लोके। तेबे दर्शक बंधु हीराकुद जलभंडार तार चलित वर्ष 20टी गेट खोलिछि एवं बन्या जल प्रभावित हेउछि। आउ एहा जोगु बढ़ुछि अनेक नदीर जलस्तर। महानदीर जलस्तर मध्य वृद्धि पाइछि। हीराकुदर 20टी गेट गतकाली खोलिछि। पर्यायक्रमे 3टी पर्याୟରେ 20टी गेट खोलिछि हीराकुद जलभंडार। वर्तमान हीराकुद जलभंडारर जलस्तर 616.79 फुट रहिथिबा बेले प्रति सेकेंड रे जलभंडार मध्यकु प्रवेश करुछि 2,46,591 क्यूसेक जल। सेहिपरि निष्कासित हेउछि 3,46,698 क्यूसेक जल। पथरला एवं खैरमालरे महानदीर जलस्तर बढ़िबाकु लागिछि। वर्तमान खैरमालरे एबे 5,02,000 क्यूसेक जल प्रवाहित हेउछि। सेहिपरि पथरलारे 1,03,520 क्यूसेक जल प्रवाहित हेउछि। सेपटे बरमूल एवं मुंडुली रे जलस्तर स्थिर रहिछि। आसंताकाली दिन 11टारे मुंडुली रे पहुंचिबो प्रथम बन्या जल। जेतेबेले महानदीर जलस्तर वृद्धि पाइब सेतेबेले तलिया अंचल जो रही सेठारे लोक माने प्रभावित हेबे, जलमग्न हेबो पूरा अंचल। एथिपाई स्वतंत्र व्यवस्था मध्य करा जाउछि। जेतेबेले हीराकुदर जल भंडारर गेट खोला जाइथिला ता पूर्वरु मध्य डाकबाजी यंत्र द्वारा लोकंकु सचेतन करा जाइथिला, सतर्क करा जाइथिला। तेबे आपण जानि परुथिबे जेतेबेले बन्या स्थिति उपजे राज्य रे अनेक क्षयक्षतिर चित्र सामना को आसी थाए। केउठी काହାର माटी छपर घर भासी जाए तो केउठी अनेक अंचल क्षयक्षति होता है। धान चाष जेमतिकी चाष जमी मध्य जलमग्न होता है, अनेक फसल नष्ट होइथिबार चित्र मध्य सामना को आसी थाए। तेबे वर्तमान जेतेबेले बन्या जल प्रवाहित हेउछि बा निष्कासित हेउछि सेठारे मध्य अनेक अंचल राज्य रे जलमग्न हेबार कथा मध्य सामना को आसुछि। एहा सहित मध्य राज्य रे वर्षा जारी रहिछि, कारण लगातार भावे जेभली भावे ऊपर मुंडरे वर्षा लागि रहिथिला सेतिपाई हीराकुद जलभंडारर जलस्तर बढ़िबाकु लागिथिला, जा फलरे 20टी गेट खोला हैला एवं राज्य रे थिबा प्रत्येक नदीर जलस्तर बढ़िबाकु लागुछि, फुलुछि, उछुलुछि नदी मानकर जलस्तर, जा फलरे अनेक अंचल एबे जलमग्न हेबार आशंका करा जाउछि। ब्यूरो रिपोर्ट न्यूज़रूम।